ले, आर्गन, आर्गन। आवाज नीचे आते हैं। ये चलो अभी। Organ base, base. Base, base, organ. अउ डलवाना। डाल अब बेस अउ डाल। एमे नहीं हे का, उधर बस हे। एमे चालू करना, मॉनिटर चालू करना। ठीक, ठीक, जोहार। हेलो, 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 ठीक, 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 ठीक। हेलो, हेलो, हेलो। ठीक, ठीक, हेलो, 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 हेलो। ठीक, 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 ठीक। हेलो, हेलो, ठीक, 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 ठीक। राम, राम। धीरे बोलो, हेलो। ठीक, ठीक, राम, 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 राम। हेलो, हेलो, ठीक, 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 ठीक। Hello, hello, hello. ये का कर रहे? जगन बाबा के की दुकान है? हेलो, हेलो, राम, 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 राम। श्री गणपति। सुना भैया, वो मॉनिटर में ज्यादा आता आवाज। इधर आता हुआ, उधर हम बाजथे, इधर हम नहीं बाजथे। ये बंद, ये बंद, ये बंद। कम आथे। वो डहन आथे ना। ए वाला में नहीं आत भैया, ए वाला में आत, ए वाला में। कम आथे में, वो ज्यादा आथे। चालू है जी, पर कम आथे में। ओमे आथे। पकड़े करो ना जी। हो गया, अच्छा जी। ले बजा। चलो। आइए, जितने भी मेहमान साथी बाहर से आए हैं, उनसे आग्रह, मैं निवेदन करते चलूं। और विशेषकर जितने लोग यहाँ पर उपस्थित हैं, उन सबसे भी निवेदन है कि आप सब अपने तमाम कार्यों से निवृत्त होकर राम कथा के इस पावन पंडाल पर अपनी उपस्थिति प्रदान करते चलिएगा। और जहाँ तक मेरी आवाज जा रही होगी, मैं आप सबसे पुनः एक बार आग्रह कर दूं कि आज नामकरण छठी का ये पावन अवसर, जन्म दिवस का ये पावन अवसर, जो हम और आप सब बड़े भाव के संग एक परिवार के रूप में जुड़े हैं, आइए, इस जुड़ाव को हम और आप सब राम कथा के संग जोड़ चलें, इन भावों के संग कि सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम दुनु जुग पानी। और राम कथा की यात्रा श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम साली झरिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथियों की टोली के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलो स्वामी रामचंद्र की जय, बोलो उमापति महादेव की जय हो। मैं भी वफा रहूं और साधु भूखा न जाए। तेरा तुझको सौंप के क्या लागत है वो? मेरा मुझ में कुछ ना है और जो कुछ है सो रामा। राम हो। जब जब तोला सुरता आही, राम के नाम ले ले जी, तोरे अंतस मा राम बसे, अइसे तैं गुन लेबे जी। सुन संगवारी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। राम बिना नहीं कटे जिंदगानी। बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोल माता महादेव की जय हो। बोल शंकर भगवान की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरतानुज राम राम। श्री राम राम रणकर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराजे। कथा कहूँ मति अनुसार। प्रेम से गादी धरो। पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जेहि दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। छत्तीसगढ़ के पावन धरा म विराजमान, पावन धरती, पावन नगर, पावन शहर दुर्ग के पावन भुइयां ला प्रणाम करत, राम कथा के रसास्वादन करने वाला, जो दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य मोर बाबूजी मन के चरण कमल के प्रणाम करत, ये मानस मंच के आगू बैठे माता कौशल्या, कैकई, सुमित्रा के बरोबर जम्मो मोर मैया मन के श्री चरण कमल के प्रणाम करत, अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला आदरणीय आयोजक परिवार, पटेल परिवार, संगे संग मोर कर्कश वाणी ला आप सबके बीच में मीठ लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, ये जगह, ये डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत, श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम साली खेड़िया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवान साथी मन के डहार ले कोटि कोटि वंदन प्रणाम स्वीकार करो। चलिए, राम कथा का शुभारंभ आप सबके संग हो, इससे पहले मैं एक विनती और एक विशेष आग्रह करूं, जितने लोग बैठे हैं और जिनका जिनका ध्यान मेरी ओर है, आप सबसे आग्रह निवेदन, एक बार जोरदार ताली बजाइएगा आप सब अपने लिए। बने जोर लगा भाई जरूर। ऐसे एक बार और। एक बार और। आने बजान हो। प्लीज एक बार और। अब इसमें लगिस कि जानो मानो तुमन सुनइया छो। और विशेषकर मैं माता मन से निवेदन कर रहा हूँ, अगर मोर कथा कहत कहत मोर कथा तुमन ला असकट लगे या सुने के मन नहीं करे या हो सकथे हमर बजई गवई ठसा नहीं परही, तो मैं निवेदन करत हूँ दाई हो तुम्हर मन से अपन अपन जगह ले उठ के रेंग दो, ठीक है? पर एक शर्त है, शर्त ये, जेला तकलीफ है ते उठ के जाना, जेला तकलीफ नहीं है ना, वो जबरदस्ती दूसरा कोचक के घर मत उठाना। तो दिक्कत है, ते अकेला घूम फिर के आ जाबे, लेकिन पड़ोसी झन कोचकबे कभी भी, ठीक है? बाकी का प्रयास है कि जब तक मैं आप सब से जुड़े हूँ, आप और हम सब राम कथा के संग सतत और लगातार जुड़े रहो। एकर से पहले एक निवेदन कर दो, जिन प्रसंग में चर्चा करना है, कहूँ सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद, भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटै विषाद। जिसकी कथा को सुनने मात्र से मानव के जीवन के दुख दूर हो जाए, ऐसी कथा का आनंद हम और आप सब पटेल परिवार में लेंगे और माता पार्वती के जन्म की चर्चा हम और आप सबके संग बड़े विशेष रूप से होगी। और एकर से पहले एक आग्रह कर दो, जब तक हम बैठे, शायद सब झन मन खमरिया ला, दुर्गा धर क्या? अच्छा करेगा। एक बात बताओ, ये सालिक झिटिया कते कथे तेला कौन कौन जानते हो? हाथ उठाओ। सालिक झिटिया कोनो नहीं जाने। मैं बता दूं, हमारे गांव कते कर, ध्यान से समझना। बोले, संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप का नाम है एशिया महाद्वीप, और एशिया महाद्वीप का पावन धाम हमारा है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। एक छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम है भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कहाथे, जेला कहाथे इंडिया, और भारत महतारी के पावन धाम हमारा है। और भारत महतारी के कोरंचल में बसे 29 ठन राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जे धान के कटोरा कथन, वो छत्तीसगढ़ महतारी के पावन धाम हमारा है। हम वो छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के सो कहने लगे, बोले का, कहिन कि दुख के पहाड़ा चार घांव पढ़, बोले दुख के पहाड़ा चार घांव पढ़, हम कहा भाटल खा राम राम जोहर, राजिम में नहाओ मोर डोंगरगढ़ में चढ़, यही कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, यही कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। मोर छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमे दू परमाई पीला है, टेटकू बुधारू रमशीला है, जेमा एक जिला जेकर नाम है संस्कारधारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन पूरा धाम हमारा है। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र है। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम है डोंगरगांव, वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा है। और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम है पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट अर्जुनी के गांव हमारा है। और अर्जुनी के अंतर्गत अउ नान नान 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम है सालिक झिटिया, वो सालिक झिटिया के गांव हमारा है। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर है, जेमे पांच ठन खपरा वाले घर और दू ठन छत वाले घर हमारा है, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा है। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए, हम और आप सब राम कथा से जुड़े, इससे पहले आप सभी को डोंगरगढ़ के माँ बमलेश्वरी के दर्शन के लिए चलूं यहाँ से बैठे बैठे, और यात्रा होगी माँ डोंगरगढ़ में बैठे बमलेश्वरी, राजनांदगांव बैठे माता पताल भैरवी, दुर्ग के चंडी दाई, रायपुर के बंजारी मैया, रतनपुर महामाया दाई, संबलपुर समलाई मैया, दंतेवाड़ा दंतेश्वरी दाई, गांव के शीतला मैया, जम्मो देवी मन ल मनावन, पावन धरती पावन जगह, दुर्ग के पावन शहर म लाय के प्रयास हो। बोल साचे दरबार की जय। बोल साचे दरबार की जय हो। तोर कोरा जग तोर कोरा जग इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। नौ दुर्गा माता आजा, नौ रूप धर के वो, हे विद्या माता आजा, कई रूप धर के वो। चले आगे भवानी भुवन मा वो, चले आगे भवानी भुवन मा। बोल भुवनेश्वरी माता की जय हो। चले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोल सच्चे दरबार की, बोल श्याम रामचंद्र की। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड का चर्चा। अउ ये बालकांड में गोसाई तुलसीदास जी महाराज जब लिखिन तेला जड़ के कांड कहे, बोले जड़ के कांड कइसना? बोले जेन प्रकार ले एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़ा रथे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना हस, नेंव ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जाथे। त घर ला बनाथे त नेंव बने। रामायण के नेंव जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज। और जब कथा के प्रारंभिक चर्चा चालू करे गोसाई जी महाराज, बहुत अद्भुत लिखे प्रसंग में कि कहूँ सुमति अनुहार, अब उमा शंभु संताप, भयो समय हेतु जेहि, सुनि मुनि मिटहि विषाद। शाब्दिक अर्थ में गोसाई जी महाराज अतका कहिन कि जिसकी कथा को सुनने मात्र से, जेकर कथा ला सुनेच भर ले मनखे के जीवन के दुख ह दूर हो जाए, अइसन कथा ला दू झन ज्ञानी मन आपस में बइठ के गोठियावत हे। अब इही कथा के सार हे। अब चर्चा चालू हे त बताइन कि जेकर कथा सुनत, काकर कथा ले, बोले, एकहि बार त्रेता जुग माही, शंभु गए मझ सिपाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। भगवान शंकर माता सती के संग कथा सुने बर कुंभज ऋषि महाराज के आश्रम में जात हे। ये कथा के सार हे। अतकी अकन में पर्याप्त समय में हमन अउ आप सब गोठियाबो। अच्छा, शंकर भगवान कथा सुने बर दूसरा कर जात हे। एक बार बताओ, अउ अपन अपन तर्क लगा के बताना। हो सकथे गलत भी हो सकथे, हो सकथे सही भी हो सकथे। रामायण ला सबले पहिली कोन लिखे? रामायण ला सबले पहिली कोन लिखे? कथे जी, तुमन ह गोठियाथो धुन नहीं गोठिया? गोठियाथो? हाँसे हो त झन गोठियाथो। एक कन बोलो हे। कोन? नहीं, गलत। वो गलत हे। गलत हे कथों त। रामायण ला सबले पहले लिखने वाला कोन? रचि महेश निज मानस राखा। भगवान शंकर सबले पहले रामायण लिखे अउ लिखे के बाद ओला अपन अंतस में बसाइस। अब पहली बार अगर कोनो सुनिस, माता पार्वती ला आघू में बइठार के, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब भगवान शंकर पहली बार कहे अउ माता पार्वती पहली बार सुने। पर एक बात आज तक समझ नहीं है, जब भगवान शंकर रामायण कहे अउ रामायण ला जानथे, ओकर बाद दूसरा कर सुने जाए जरूरत हे इसका नहीं। जैसे अतका कन माता मन बैठे हो, एक बात बताओ, ईमानदारी बताना, पटवा भाजी बनाए ला कोन कोन ला आथे, हाथ उठा। गेन ला बढ़ाबे, गेन ला बढ़ाबे। खट्टा भाजी बनाए ला कोन कोन ला आथे कथे हो? मरार पटेल कहा का? त पथरा म मुड़ी ला डोलाओ। आथे? अच्छा, अगर आप ला खट्टा भाजी बनाए बर आथे, त पड़ोसी के पूछे जाबे का, "ए दीदी, अब कहाँ पहुंचो?" नहीं जा, बनाए ला आथे, बना डरबे, खा डरबे। पर ये मानस के विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे गिस, "राम का हे, राम कोन हे, राम कइसना हे?" त कोनो मन भगवान शंकर ला कथे, "महाराज, जब ते राम कथा काय तेला जानथस, ओकर बाद दूसरा कर सुने जाए जरूरत हे?" भगवान शंकर के अपन बर नहीं जात, त बोले, मोर साथ साथ मोर पत्नी सुन ले ते दृष्टिकोण से जात हंव। त पुछइया यहू किहिस, बोले, भोलेनाथ, एक बात अउ समझ नइ आय मोर ददा, जब तैं खुद टीका कर सकत हस, त तोर पत्नी बइठार के नइ सुना सकस? भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर किहिन, दुनिया में सब ला समझा सकत हस। इशारा में चलो, ठोका में नइ बोलो। दुनिया में सबला समझाए जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा, समझे का, मुश्किल हे। अउ सही गलत हे। मास्टर ह कतको बड़ मास्टर रहे, वो दूसरा के लइका ल पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका ल पढ़ाए बर दूसरा के भेजथे। पढ़ातिस नहीं, भीतरी में खुसेर के नइ पढ़ा सके त कइसे कर डरही? त भगवान शंकर कथे, मोर पत्नी मोर सुने नहीं, त दूसरा कर जाए लगे। बोले, काकर करा? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाही। अच्छा, लेगिस कोन ला? बोले, संग सती जग जननी भवानी। माता सती संग लगा। अच्छा, ये सती मैया हरे कोन? पहले इला समझना, कथा अपने आप समझ आ जाही। माता सती कोन हे? त शिव महापुराण के कथा ये कथे, राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम बिरनी। प्रसूति के 24 बेटी, बिरनी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी। अउ 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती। अउ माता सती वो नारी आय, जेन भगवान शंकर संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में। इहाँ कलयुग में घलो पहले जमाना में जब शादी होय कथे नहीं, त अपन पसंद के नहीं होय कथे। सियान मन जेला धरा दिस ते फाइनल हे कथे। अब कथे, ज्यादा मैं नहीं जानों, वो पैद में नहीं हो रहे हो। ये थोके रहे इसका। नहीं जानस? अच्छा आदमी हे, मत जाने कर। तुमन जानत हो? एला कोचक तो एला। ते ईमानदारी से बताबे। ते बिहाव कर, चुपे रहना पहली। ते बिहाव कर त सियान ला देखे रहे वो? देखे रहे तू नहीं देखे रहे? नहीं देखे रहे। त बिना देखे फाइनल कर डरे। वो फाइनल कर तो जिंदगी खप गे का? अब इसने होही? बोले, नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होय नहीं, धोखा मार हो जाए। त बीच मड़वा छोड़ के कब भाग जाए, अगर कोई ठिकाना नहीं। मानथस नहीं? पर भगवान शंकर माता सती के संग विवाह, अउ माता सती के चॉइस के हिसाब से, अउ माता सती जब भगवान शंकर ला पसंद करिस, त राजा दक्ष एकर खड़े विरोध करिस, अपन बेटी ल किहिस, सब बात बढ़िया हे, दमांद खोजे अच्छा करे, लेकिन बने असन देखे रहते, तो दमांद देखना रहिसे, ते विष्णु कस देखते, चलतिस, तो दमांद देखना रहिसे, ते कामदेव असन देखे रहते, चलतिस, तो दमांद देखना रहिसे, ते इंद्र कस देखते, चलतिस, लेकिन ते वो शंकर से शादी करना चाहत हस, जेकर का ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कहीं नहीं हे, तेकर संग शादी करे बर झपाए परे हे। मत कर बेटी, तो मस्त वाले खोजबो, मस्त बुलेट में फूट के तीजा जाबे, फूट में जाबे। अतका तो जोरदार के बिचारा कर दादा। माता सती नहीं माने, पल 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 रोए बुता, अउ रोए ते रोइस, कुरिया म दौड़त दौड़त निंगे, रोवत रोवत निंगे, राजा दक्ष के दिमाग खराब। अब कइसे करे जाए? त बिहाव कैंसिल करवाना हे, त कुछ नहीं, ओकर सहेली मन ला बला के कथे, एती आओ, बोले, काय महाराज? भीतरी में घुसरो अउ अंदर में जाए के बाद में तुम्हार सहेली समझाओ अउ शादी वादी कैंसिल करवाओ। एकर सहेली मन होशियारी मारे बरोबर भर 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 भीतरी में गिस। अउ अंदर में जाए के बाद माता सती समझा समझा कहत हे, अउ मत कर बहिनी बिहाव ल। बोले, काबर? ये शंकर से शादी करूं कहत हस ना, वो शंकर के घर चल देबे नहीं, तो ओकर कना बर्तन नहीं हे, ना भाड़ा नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कइसे? बर्तन मांजे टेंशन खतम। गलत कहत हे? एक नंबर की चीज। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव ल। बोले, काबर? जे शंकर से शादी करूं कहत हस ना, ओकर ना घर नहीं हे, ना दुआर नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, पोछा लगा टेंशन तुमन खतम खतम बर कहो, कुछ बुता हे तो हमन करबो, उसने बर बोलहूं मोर दाई हो। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव ल। बोले, काबर? जे शंकर से शादी करूं कहत हस ना, वो कपड़ा पहिनथे नहीं, ते कपड़ा सालों साल नहीं कचाए। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे टेंशन खतम। आखिरी में फेर किहिस, मत कर ना वो, बाबा, ओकर लट्टू तक नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल टेंशन। शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान। का करबे कर, सात भंवर किंजर के शादी करे, अउ शादी करे बाद अपन बाप ला बताइस, काकरो बर काकरो घर वाले कइसनो हो, मोला फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, हमें 16 आना गुण देख के बिहाव करे हों। अतका कन माता मन बइठे हो, जेकर जेकर शादी हो, तेकर तेकर मन से निवेदन, ईमानदारी से बताना, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठा तो। तोरे हवे एक नंबर, तुम्हें दू, एकर तीन, तुम्हर चार, तोरो हवे पांच, हवे छह, ये मजबूरी तो नहीं उठा सका। बबत नहीं बैठे ना आसपास में। नहीं, मोला डाउट हे, मजबूरी में उठाथे किसी को। बढ़िया हे। तो बाकी मन के सब 17-18 हे। सबके घर वाला 16 आना थे, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात हे। पर भगवान शंकर चयन करेगी 16 आना गुण देख के। पर मैं निवेदन कर दूं प्यारे, भगवान शंकर कोई साधारण युग पुरुष नहीं हे। बोले, कौन हे? आप ला मालूम हो कि कोनो भी आरती करथन तो आरती करे के बाद छोटे से संस्कृत में एक ठो श्लोक गाथन, बड़ नानचुन गाथन, जानथन? कपूर जला जला गाथन, काय गाथन? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि। पहली चीज ला लिख के रखना, ये कपूर जलाए के मंत्र नोहे। ये कपूर जलाए के मंत्र नोहे, बोले काय? ये शंकर भगवान कोन हे, तेला बताए के मंत्र हे। बोले कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो हे जे दया के निधान हे, भगवान शंकर वो हे जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो, नहीं पी सकन जी, नहीं पी डरबे। भगवान कसम नहीं पी सकस। के देवरानी सामने तुमन दू झन हो, ते बड़े ते छोटे? छोटे हरे। तोर जेठानी हावे? हावे। तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पी बहिनी के पीबे? नी पिए जी, अब हमार फेंक दी, अब फेंके फेंके लाइट लगो हम लोग टोटल मसक दी, मारना झपा के। नहीं होई? कोई काकर पर जहर पीना पसंद नहीं करे, पर भगवान शंकर वो देवता हे जो दूसरा के कल्याण के जहर के प्याला पी दे। और शायद यही कारण होगा कि आज पूरे छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर किसी की पूजा हो रही है तो भगवान शंकर की। सबसे ज्यादा पूजा अगर काकरो होथे तो शंकर भगवान के। तो यहू ज्यादा दिन नहीं होथे, 2-3 साल होय बर हुए थे। अगर 2-3 साल चलाथे, बाकी नहीं चलते पहली चलाते से नहीं, कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे तब ले। ये मिश्रा महाराज का एक बार मैं चीज देखता हूँ, वो गाँव गाँव में ही पानी रोके वाले पलपला फूटे हे। करार रोकथे भगवान कसम, ये रोकथे तीन लोटा ये। अब ये पांच वाला ये, महू रोकथों एक। तो पानी रोके वाला सिस्टम चालू कर दे के ले होइस, तो हमर का पहली बार छत्तीसगढ़ जब मिश्रा जी आइस ना, छुरिया का गाँव हाले कोसा। जब हाले कोसा में पहली बार मिश्रा जी, तो मैं नहीं गे रहे हूँ, ये बताथे बर भीड़ रहा करथे। तो आयोजक समिति के संग इसमें गोठ बात महाराज जी के होत होही, तो महाराज जी किस कथे, बोले, "महाराज जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कते मन करथे, कते मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पानी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। तो मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" तो छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलथे? अरे पूरा चलथे। कैसे? चाउर मिलथे, हकन के बोलो, झोंकथो, फोकट के कहा दाई हो। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर 17 खात हा, आधा के, आला फोकट के, 17 मतलब आधा, एकर बुद्धि काम नहीं करत होही, रांकिस नहीं चुपचाप जी। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर 17 खात हा, आधा के, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलथे फोकट में, मध्यान्ह में खाना मिलथे फोकट में, सियान होथे तन पेंशन मिलथे फोकट में, माइलोगिन मन 1-1 हजार झोंकत हो। ते फोकट नहीं, महा फोकट हे। फोकट हे जी, महा फोकट हे कथों गऊ। त मैं कभू कभू सोचथों गा, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ला खोलिस होही, जब सरकार इकर मन बर महतारी वंदन ला खोलिस होही, त हमन पुरुष मन तो घलो दे हन का? हमन तो चपके हन। त जब इकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एकाध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? खोलना रहिसे, नहीं खोलिस। कम से कम एमन ला 1-1 हजार देथे, हमन ला 500-500 देतिस, चलतिस। फेर नहीं। त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलथे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का? एक लोटा जल और सारे समस्याओं का। अब अश्रु कोई, अश्रु कोई, मोला कभू कभू लगथे शंकर भगवान घलो टेंशन में रहत होही, कोई तो ठेलहा छोड़ो मोर दाई ददा होती। रोज के ताय थी भला भला एक बाल्टी वो झोर को दे, वो झोर को दे, तो टेंशन नहीं है। इसने बैठे सो भकड़ा से तो ऊपर पानी रोको तो दिमाग खराब हो। रोज छोड़ के, पर निवेदन करता विशेष माता मन से, रोज जा और रोज के पानी रोको, लेकिन ये बात समझना प्यारे, रोज जाके रोज पानी रोको, ये भी कोई मतलब नहीं है। काबर? तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, बोले, एक गिलास पानी पिया के औकात तोर नहीं होते, भला भला शंकर भगवान हे पानी रोको तोर पथरा नहीं मिले। ये प्रदीप मिश्रा बता, पता नहीं बता। हाँ, मैं तोर घर के सास ला एक गिलास पानी पिया और एक आध कन बांच जाए, एला शंकर भगवान जाके रोको, तब वो पानी रोकना सार्थक हे। तेकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है। इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर देवता देख सकते हैं। भगवान शंकर ने तो राम कथा में राम देखा है, राम कथा में राम देखा है। कइसे दिखथे? भगवान शंकर घर के निरहुटी ले निकल के दूसरा के पहाटी में जब राम कथा सुने बर गिन, बड़ा अद्भुत मुनाजात हे, बोले का, सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु। एक कन फुचरबो, जमत हो फुचरो, ठीक है? चल दोनों हाथ उठा के राधे राधे। ये का हे कथो? त ते मोर सौंपथस। त ते मोर दुल्हा कथस वो? अब एला दुल्हन कथस। ऐसे चल यार ना, ऐसे चल, ऐसे चल, चलो। राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। ला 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 ला। सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु। सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु। सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु। मोरे राम सेवा, सेवा। और ये नहीं है, काला बाजा था। अंकल देख के काला बाजा मिले बता। पता नहीं पंखा ल पलटो, नहीं तो याद पलट देता हूँ। मोर डाहन देखो, मोला देख के पैसा दे घर वाले, ठीक है? कर्जा छूटो को थोड़ा। जिंदगी भर सेवा तोर मांगव, राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगव। राम चरणों की सेवा मांगते मांगते भगवान शंकर कब कथा पंडाल की यथा जगह पर पहुंचे, उनको आभास ही नहीं हुआ प्यारे। और जब गए तो किनके पास? वे शंभु गए कुंभज ऋषि पाय। वो कुंभज ऋषि महाराज का आश्रम। अरे कुंभज हरे कोन? तो अलग अलग शास्त्र के अलग अलग कहना। कुंभज का के बोले, जे घड़ा के अंदर ले पैदा होए, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब ओकर लइका, जे घड़ा के अंदर ले पैदा होए, ओकर नाम कुंभज। कोनो मन किसे का नाम कुंभज नहीं, एकर नाम अगस्त है। अरे प्रमाण कब करिस? जब चौपाई लिखे त का बोले, एकहि बार खेता जू माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। मतलब कुंभज ऋषि महाराज का जात हे। और व्याख्या लिखिस तब बोले, भगवान शंकर हा अगस्त मुनि कर कथा सुने जात हे। तो कुंभज अउ अगस्त की तो ओला कहीं लगिस नहीं होही गा कि कुंभज अलग हे, अगस्त अलग हे कि भाई, एक मनखे के दू नाम, अउ वो भी अलग-अलग, एक के जगह में अलग-अलग नाम। पूछे गिस काबर? बोले, कुंभज नाम ओकर जन्म के प्रमाण हे कि वो घड़ा के अंदर ले पैदा होय। अउ अगस्त हा, बोले, अगस्त के मतलब समझना प्यारे। जैसे जतका बैठे सब मन से निवेदन, विशेषकर लइका मन से निवेदन। सब झन मन ह मैगी खाथो, मैगी। एती ल देखो ना, मैगी खाथो, मैगी खाथो, अच्छा करथो, बने करथो। सब झन खाथो, एक नंबर करथो। कामे खाथो, हैं? चम्मच में खाथो, जोरदार करथो। ये मुंह में खाथे, अब मुंह में खाथो, तो मन मुंह में खाथो। मैगी खाए बर पहले मैगी बनाए लगथे। कढ़ेन करके बनाथन, बनाथन, जोर से बोलो, बनाथन, बनाथन। बनाए के बाद ओला चम्मच में करके प्लेट में निकालथन, निकालथन, निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन, है नहीं का? कांटा ल चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन, खुसेरे के बाद दू तीन ठन लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में लेगबे त एक ठन घटना घटथे, मोरो सन, एकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जब मैगी ल खात रहिबे, त पता नहीं वो मैगी के अंदर अइसे का रहिथे कि खावत खावत एक दू ठन मैगी ओरम जाथे। प्रैक्टिकल करे ओकर खड़े खड़े। खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जो ओरमथे तेला कइसे खाथो? नहीं, ये सवाल है, ये ओरमथे तेला कइसे खाथो? का होगा? खींच के खाथो, त डोर लगा खींचत हो। हमर गांव के लइका मन एक नंबर से खींचथे, अइसे ओरम जाय नहीं, सट देखथे। अउ एक बात जाथे जी। अगस्त कौन है? बोले, अगस्त वो है जो समुद्र के सामने खड़े होकर समुद्र को ललकार कर कहा, बोले, "ऐ समुद्र, मुझे अहंकार है कि सूर्य जब निकलता है तेरी आगोश से निकलता है और जब डूबता है तेरी आगोश में आकर डूब जाता है। याद रखना, अथाह गहराई का घमंड रखने वाले समुद्र, तेरे सारे जल को, सारा पानी ला एक पसर में धर लौं और एक पसर में धरे के बाद सब सब ले तीर के मोर पेट में ना भर लौं त मोर नाम अगस्त नहीं।" जो समुद्र के पानी सोख दीस, लइका के मैगी खींचे असन, वो साधारण टीकाकार नहीं हो सके। मतलब भगवान शंकर जेकर कर कथा सुने बर जात हे, वो बोले सिद्धस्थ व्याख्याकार हे, और अइसन व्याख्याकार जब कथा कहने वाला जब कहाथे, तो भगवान शंकर अगर अइसन ज्ञानी अगर सुने बर जात हे, तो कुछ ना कुछ तो क्वालिटी रही होगी, और उस क्वालिटी का आकलन लगाएंगे प्यारे आप और हम सब इस कथा प्रसंग की यात्रा के दौरान। पर इससे पहले छत्तीसगढ़ के पारंपरिक विधाओं से जुड़े हुए हमन सब समाज छत्तीसगढ़िया आय, कोनो तेली आय, कोनो कलार आय, कोनो मरार आय, सब अलग-अलग हमन हवन, पर एके ठन बात हे, छत्तीसगढ़िया आय। बढ़िया लगथे जब छत्तीसगढ़ी में गोठियाथन कि जियव मुड़ी उठा के और रेंगव छाती ठोंक, पढ़व लिखव गुनव संगे छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी हे, गुरमटहा के मटिहा चौर जेमे गजब सुहाथे बासी हे। साग म जइसे जिमी कांदा, अरे साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी हे, अइसन अड़बड़ मयारू मोर, ये भाखा छत्तीसगढ़ी हे। आवव ये भाखा छत्तीसगढ़ी ला संजोवव, छत्तीसगढ़ के धरोहर से बने भाव भजन, फेर मानस कथा के यात्रा। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय हो। धन धन रे लाहौल किसान, धन धन रे लाहौल किसान। मैं तो तोला जानूं संगी, मैं तो तोला समझूं भैया, तैं तो हस भुइयां के भगवान। मैं तो तोला जानूं संगी, मैं तो तोला समझूं भैया, तैं तो हस भुइयां के भगवान। झूमर झूमर के, झूमर झूमर के, भगवान शंकर जी महाराज माता सती के संग राम कथा के यात्रा म कुंभज ऋषि महाराज के आश्रम के डेरहोटी म पहुंच गे। अउ कथा प्रसंग के इही चौपाई ला एक बार अउ आनंद लेके समझा। भगवान शंकर के परिचय बड़ा जोरदार। भगवान शंकर माता सती बर जानत हव का लिखे? भगवान शंकर के परिचय, शंभु के, शाब्दिक अर्थ में शंकर जात हे। अब माता सती बर लिखे तब बड़ा चढ़ा बढ़ा के बोले, संग सती जग जननी भवानी, संग में कोन जात हे? जगत के जननी आदि शक्ति माता अम्बा। तो सोच के देखन, जब माता सती बर अतका कन बढ़ा चढ़ा के लिखिन, कि जगत जननी आदि शक्ति माता अम्बा कथा सुने बर जात हे, त शंकर भगवान बर थोड़ी लिखना रहिसे, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ कथा सुने जात हे। नहीं लिखे, जुच्छा लिखे शंभु गए। कोनो मन पूछिस महाराज जी से, बोले, "महाराज जी, आपने ऐसा कथा लिखा है कि शंकर भगवान के जो सम्मान है, बड़ा जुच्छा लिखे शंभु गए और सती में पर संत सती जगजननी भवानी, कोनो कारण है?" मिश्रा जी बड़ा, आदरणीय अगस्त जी महाराज बहुत सुंदर जवाब दिस। अगस्त जी महाराज कहिन, बोले का कि मनुस्मृति की कथा कहती है, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। और प्रमाण है मैया, एक चीज तो है, अब माने लगही कि देवता मन के युग में ना पति मन से पहले ओकर पत्नी मन के नाम लिए जाए, और आज भी उसने च लेथन। जैसे राम से पहले सीता के नाम लेथन और सीता राम कथन, कथन, कथन। आज भी कृष्ण के नाम से पहले राधा के नाम लिए जाथे, राधा कृष्ण कहे जाथे। आज भी नारायण के नाम से पहले लक्ष्मी के नाम लिए जाथे, लक्ष्मी नारायण कहे जाथे। आज भी शंकर के नाम से पहले गौरी के नाम लिए जाथे और गौरी शंकर कहे जाथे। मतलब एक चीज है कि देवता मन के युग में पत्नी के नाम पहिली रहय, पत्नी के पद से पति मन ला पहचान मिले। अभी कलयुग में नहीं है। अभी के कलयुग में पति ला पहचान मिलथे, अब पत्नी ओकर पहचान के फल उठाथे। जैसे खमरिया में मास्टर है तुम्हारे गांव में, कोई झन गुरुजी हवे, हवे, अब इचो होही, यहाँ के तुमन नहीं जानत हो, घरे वाला मास्टर है, अउ घर दिखा, दिखे, कोई दिक्कत नहीं। मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर, गौर से समझना मैं का कहना चाहत हूँ। मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर है। ओला लइका मन ला कैसे पढ़ाना है मालूम है त मास्टर है, कैसे टैकल करना है वो जानथे त मास्टर है। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहय, और हमन का कथन? जोर से, मास्टरनी। डॉक्टर ला सूजी देके नॉलेज हे त डॉक्टर है। ओला कते बीमारी में का दवाई देना मालूम है त डॉक्टर है। मैं टेबलेट की सिरप को जानथे त डॉक्टर है। लेकिन ओकर घर के श्रीमती एको कन नहीं पढ़े रहय, तिहां का कथन? डॉक्टरनी। अच्छा, वो सही के डॉक्टरनी हरे का? नहीं, ओला पैरासिटामोल के पी नहीं मालूम, तो डिस्प्रिन के गोली मांग तो ओकर दिमाग खराब हो जाए। हाँ, है। वो डॉक्टरनी के लेके नहीं है, पर डॉक्टरनी के थन। काबर? बोले, कलयुग में पति पद मिलथे, पत्नी ओकर से, ओकर पद के पहचान, ओकर अनुभव मिलथे, और वो गुण है प्यारे। लेकिन देवता मन के युग में ऐसा नहीं, पर भगवान शंकर बुरा नहीं मानिस, निकल के कैलाश पर्वत से पहुंचे अगस्त मुनि के आश्रम में। बहुत सुंदर मानस के चर्चा, जहाँ भगवान शंकर पहुंचे, ये चौपाई ला सुनना और एक एक शब्द ला अपन अंदर में बसाना, ओकर बाद बताना ये चौपाई का बोलना चाहथे और कथा कहाँ तक ले जाके छोड़ी। कि राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। कुछ समझ आत हे? नहीं आए। आज भी तो तुमन टीकाकार नहीं बन जाते हो। नहीं आए, अब समझ आई, अब ही देखते। अब एक बात बताना, जे कथा ला मैं अतका जान के तुम्हार मन कर कहत हों, ये कथा में कथा सुने बर के झन गे? जे कथा ला मैं अतका जान के तुम्हार मन कर कहत हों, ये कथा में कथा सुने बर के झन गे? तुमन हा मंगल ग्रह उतरे हो आज भर बर, पृथ्वी के ताव पावो, त कइसे भोग खाए देखथो? जे कथा मैं तुम्हार मन कर कहत हों, ये कथा में कथा सुने बर के झन गे? दू झन। कौन कौन? भगवान शंकर और माता सती, काला पार्वती। कभू काबर बोलथस, लेकिन गलत बोलथस गो, भगवान कसम। मैं एक्सपेक्ट नहीं कर रहा तोर से, तो कहीं रहा प्रसन्न हों मैं तोर से। मांग का मांगबे ते। भगवान शंकर माता सती, लेकिन कथा कौन सुनिस? चौपाई के एक शब्द पकड़ना प्यारे, सुनि महेश परम सुख मानी। भगवान शंकर भगवान सुने, तो शंकर भगवान बर सुने तो ओकर पत्नी घलो सामने के हे का? अब खमरिया लगता है ना, तो सब जना हो, मैं बोला सब सुनाथे, नहीं सुना सकते मन नहीं हो। नहीं का? लेकिन सब सुनाथे। जब एक कन में माइक में सब सुना सकत हे, तब भगवान शंकर, माता सती दोनों झन सामने बैठे हे, तो शंकर भगवान ला सुनाइस, माता सती काबर नहीं सुनाइस? जब आगू में बैठे, वो सुनाना चाहिए। भाई, जब भगवान शंकर सुने हे, तब माता सती काबर नहीं सुनिस होही गा? कहीं ईयरफोन लगा गाना सुनत रहिस होही गा? नहीं, बैठे रहिस मतलब सुनाथे, लेकिन काबर सुनाथे, कैसे नहीं सुनिस? तो निवेदन करता हूँ, माता सती सुने कथे, लेकिन ध्यान नहीं है, और ध्यान कथे कल भटके जानता हो, वो जब गेट रहिस कथे ना, जइसे एकर गेट बने, अब एकर कथा चला, सही में इसमें घटना है। शंकर भगवान माता से दोनों झन आइस, गेट कर खड़े होइस। त कथा कहइया महाराज गद्दी में बैठे रहिस, अउ गद्दी में बैठे बैठे ओकर नजर गिस, सामने गेट में शंकर भगवान माता सती जगत के सबले बड़े देवी अउ देवता मन खड़े हे। त कथा कहइया महाराज अपन गद्दी उतर गे, अउ गद्दी ले उतर के शंकर भगवान मन जन देवता के ओकर पाँव परे चल दिस। एक बात बताओ, कभी भी तुम भागवत सुनई गे हो, कभी ऐसे होय का कि भागवत करने वाले महाराज कथा के बर बैठे अउ हुराम कोनो विधायक ह गेट में खड़े हो गे, त कथा कहइया महाराज ओला देख के गद्दी उतर के ओकर पाँव परे जाथे? जाथे उसने? जिंदगी में जाय, तोर गरज हे ते महाराज कर आ, अउ ते पर ओकर ठेकाना तोर पाँव परही हो। बात खबर होशियार नहीं है सब जी। तो जब कथा करने वाला पंडित अपने जगह से उतरकर उस विधायक का या उस वीआईपी पर्सन का प्रणाम नहीं करता, तो यहाँ पर कथा करने वाला उतर के शंकर भगवान के पाँव नहीं पड़ना रहिस हे। पर कथा कहइया उतर गे, उतर के शंकर भगवान के पाँव परिस। अब ये पाँव पर देखिस कोन? संघरा कोन हे? माता सती। अब माता सती जब पाँव पर देखिस, तो वो बेचारी गलती नहीं है। जानथव काबर? बोले कर सती कि वो बेचारी ये सोच के कथा सुने बर गे हे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने गे हन ते कलेक्टर हे। ये उसने सोच के गे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने गे हन ते कलेक्टर हे। लेकिन जब वो टीकाकार ला उतर के शंकर भगवान के पाँव पर देखिस, मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये, जे कलेक्टर कहात रहे हो, ते सरपंच निकल गे, जे सरपंच कहात ते कलेक्टर निकल गे। ता मोर दिमाग ह ओतकी बेरा कभू कभू सोचथे, जब माता सती लगिस होही, ओकर घर वाले अब्बड़ जानथे कहिके, त मोर हिसाब से माता सती ल बूता करना रहिस हे। बूता ये, अपन पति के हाथ धरना रहिस हे, अउ हाथ धर के कहना रहिस, "चल जी, ये टीकाकार के ठसा ठिकाना नहीं पड़त हे, तोर पाँव परिस, मोर मुड़ी कान घूमे घूमे असन लगत हे, एकर थोथना देखे ली बात हे, रिवर्स गियर लगा, नंदी लगा, ते आगू में रहे, पाछू में बैठूं, दोनों जन घर जाबो, ते कथा के बर गद्दी में बैठे, चटई में बैठ के सुनहूं, तो नस्कट लगी, तुरंत मिस कॉल करबे, तो गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लाहूं।" है ना, नहीं सुना? बैठ गए हो। तो बैठे तो दू कारण। पहला कारण, पति प्रेम से लेके अपमान झन होय के बैठ गए। और दूसरा कारण ये, अस्कट लगत हे, टाइम पास समझ के बैठ गए। ता एक कथा से दो तीन चीज सीखना। पहला, कभी भी आप कथा सुनने जाइए, कभी भी कहीं भी कथा सुनने जाइए, कथा सुनत सुनत अस्कट लग जाए, ये सुने के मन ना करे, एक काम करना, अपन अपन जगह उठ जाना और उठ के कहूँ रेंग देना, घर में जाके सूत जाना, लेकिन टाइम पास समझ के मत बैठना। जानथव काबर? बोले एकर सेती जब सती मैया सन देवी जर के भुंजा सकथे, हमन मनखे कोन जन कहे नाली नरवा म जा छपाक मरबो ते। ठीक है। दूसरा चीज, विशेष माता मन से निवेदन, जेकर जेकर बर बिहाव हो गया, कभी भी आपला आपके घर वाला धोखा भी कहि दे, धोखा से भी कहि दे, "चलो आज फलाना गाँव जोरदार कथा होथे, बड़े जन महाराज आहे, मस्त कथा कथे, एक नंबर पंडाल, मस्त भंडारा के व्यवस्था है, बढ़िया जोरदार भीड़ भाड़ है, अच्छा साउंड लगे है, आगू बैठ के सुनबो।" धोखा में आपके पति अगर आप इसने कह दे, निवेदन है दाई हो, दुनिया के सारी काम छोड़ देना, दुनिया के सारी बुता छोड़ देना, पर पति के साथ कथा सुने के यात्रा जिंदगी मत छोड़ना। जे पति पत्नी एक साथ बैठ के कथा सुने बर बैठथे, बोले याद रखना, हजार तीर्थ की यात्रा के पुण्य एक ही जगह मिलथे। बोल सियापति रामचंद्र की। और तीसरा मोस्ट इंपॉर्टेंट पुरुषों के लिए, जब तक पुरुष बैठे, सब पुरुष मन से निवेदन, कभी भी आपला चार धाम के यात्रा के शौक लगे और ना जा सकन, कोई दिक्कत नहीं, झन जा, लेकिन चार धाम के यात्रा के पुण्य अगर एक जगह पाना है, गांव में काकरो मृत्यु हो जाए, मरने वाला आदमी घर के चार आदमी कंधा उठा के शमशान घाट ले गए, कुछ करे जरूरत नहीं प्यारे, 500 रोजी जाए जाए, 3 घंटा समय निकाल के मरने वाला आदमी के बोले 3 घंटा तक यात्रा कर शमशान घाट पहुंच जाना, वो चार धाम की यात्रा करे जरूरत नहीं पड़े। अतका पुण्य है। हमर गांव देवता हमन ढिंढोरा पीटे जात हे, दूसरा कुछ नहीं है। बोला कि खमरिया गाँवे है, गाँवे तो है का? ये नगर पंचायत में गांव है। हम एक गांव से आए, दुर्ग एक शहर है, बात अलग है, लेकिन हमर गांव में कतका कन देवता नहीं है, ले बता। इतना देवता तोर गांव के गिन नहीं सकत। एक गाय के अंदर 33 कोटि देवी देवता, एक गाय के अंदर 33 कोटि देवी देवता। ओकर बाद गांव के एक घर में जावे, सतबहिनी मिलही, एक डहार तिरई छापर, एक डहार छिंदराव, एक डहार ठाकुर दिया, एक डहार जावे भैंसा सौर, एक डहार शीतला दाई, एक डहार गौरा चौक, एक डहार सहारा देव, एक डहार बजरंग बली, एक डहार शंकर भगवान। कतका कन देवता तोर गांव ले बता। अब कहाँ खो जाथे? कहाँ? अयोध्या, मथुरा, काशी। मैं भी पेपर में पढ़े हूँ, अभी माघी पुन्नी में कम से कम 55 करोड़ आदमी मन गंगा नहाए कथे, 55 करोड़। भारत के आबादी 140 करोड़ भारत के आबादी हे, 55 करोड़ आदमी मन गंगा नहाए कथे। मैं कभू कभू सोचथंव, ये 55 करोड़ मन गंगा में नहाए हे, तेमे एको झन मन चोट्टा नहीं रिहिस होही। सोच ना जी, ये 55 करोड़ जेमन गंगा में नहाए हे, तेमन एको झन मन दोगला नहीं रिहिस होही। सब प्रकार के, पर भी गंगा नहाथे। वो ये सोच के नहाथे और पाप आ जाही। ऐसा अगर होता तो मर्डर करने वाला पहले गंगा नहा के आता। ऐसे हो ही नहीं सके। करम करे तेला भोगना पड़ही, ते गंगा में नहाबे ता और नहीं नहाबे ता भोगना च हे प्यारे। ये मनखे मन ला कतको समझाबे, समझ नहीं सके। काबर जानत हव? वो एकर सेती ये पूरा 84 लाख योनि में सबसे ज्यादा जलनखोर, सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई हे, त मनखे। कैसे? रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलत हे। एकर पोंगा बर चलथे कि दूसरा पोंगा वाले मन जलत हे। गलत कहा था? हाँ, कथे अउ। ओकर हार्वेस्टर बर धान लोग खेड़खेड़ा वाले मन जलत हे। अड़ोसी पड़ोसी बर, पड़ोसी पड़ोसी बर, सास बहू बर, देरानी जेठानी बर, सब एक दूसरा से जलत हे। आज तक बैठा रामायण सुने बर एक आध झन कोई हे जे ईमानदारी से हाथ उठा के कह सके, मैं काकरो बर नहीं जलंव कहिके, ले हाथ उठा। त सबो झन जलथो वो। एक नंबर फिर तुमन गऊ। जले करो, बंग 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 बरे करो, कोई बात नहीं। सबे झन जरथो। ये पियर लुगरा ल कोचक कुदाई लगे जरा, निकलथा तुला। कहूँ जरथस वो? मत जले करे, 10-15 साल बाद खुदे जले पुरतन हो जाबे ते। ठीक है? सब एक दूसर से जलथे, अउ जे लगथे, मैं नहीं जलंव। मैं तुमन से निवेदन करत हंव, जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मार दे। जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मारथे। अउ लास्ट में जलना हे। सब जल रहे प्यारे। इस 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया कोई हे, त मनखे। गलत कहा था? मैं नहीं हूँ, मुड़ी मत डोला। सब झन, कमीज बरो अकेला। सब झन हे। ये 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया कोई हे, त मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। हाँ? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। हम ये कहूँ गा, वो ट्रैक्टर लेत ना या हार्वेस्टर लेत ना, चार ठा लेत नहीं, कोई दिक्कत नहीं। तुम्हारा गाँव मड़ई होथे, मड़ई होथे। एक काम करना, अपन गाँव के मड़ई में जाना, ओकर पास चार ठन हार्वेस्टर हे, तो मड़ई में घूमना, मड़ई में घूम घूम के चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले ले लेबे, कुछ नहीं है, तुम्हारे पास चार, हमारे पास भी चार। जैसने ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए जाना, तुमन अपन पोकलेन निकालना और निकाले के बाद ओकर खेत के रद्दा में गड्ढा कर देना, सरारा, गिरी गिरी। ना रहेगा बांस, ना बजेगी। इतना कपटी हन हमन, हमर मन ले अच्छा गरवा मन हे। जे गाय अगर पेरा खात हे, पड़ोसी घर के गरवा अगर रेंगत रेंगत जात ना, धुरिया चिल्लाथे, आ अउ खा। हाँ, आ अउ खा। हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा नहीं देंगे। अउ नहीं दे जी, काला दे। इतना घटिया हे। अउ जानथव मनखे कतका घटिया हे, सुन के आप लोग आनंद आ जाही। मनखे कतका घटिया बोले, सूरा ज्यादा बेकार हे कथे। सूरा ज्यादा बेकार हे। सूरा जानथव? सूरा जानथव? के प्रकार के सूरा जानथव? दू प्रकार के, एक ठा गांव वाले, एक ठा जंगल वाले। जंगल के बरहा कथे, गांव के मरहा कथे। तुमन दू सूरा जानत हो, मैं तुमला चार सूरा बतात हूं, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी। कैसे? टुकना में ढकाय कुकरी पाती 4 बजे ढील दे और ढीले के बाद गली खोर में छोड़ दे और गली में रेंग रेंग के, ठोनक ठोनक के गली कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, तरिया के पानी गंदा हे, गंदगी साफ करने मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, गाँव के नरवा, ढोलगा, तरिया, परिया सब में ढील दे, साफ साफ। और चौथा सूरा सबले खतरनाक, चौथा सूरा सबले खतरनाक का, का? मनखे। अला रहबर हा। चौथा सूरा सबले खतरनाक मनखे। कैसे? पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, और चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। समझत हो का? चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। ना कुकरी बाँचे, ना मछरी बाँचे, ना बोकरा बाँचे, ना सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर के भावना। तेकरे सेती दू लइका दाई ददा मन टेंशन, दू लइका ला दाई ददा टेंशन में, एक कुकरी के 10 लइका कोई टेंशन नहीं, घूमो रे, वो गली गली में घुमाथे। एक सुरा के 21 लइका, ओकर दाई आगू आगू, ओकर लइका पाछू पाछू, मम्मी, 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 घुमाथे, बिना टेंशन। क्यों? हमन हा जलत हन तेकर सेती, ओला ना काकरो जमीन से मतलब, ना जायदाद से मतलब, जेकर मिल गे तेकर खा, जेकर मिल गे तेकर सूत जा, बस। हमन के सरी पदारथ हे, सारा व्यवस्था करे भगवान, ओकर बाद भी मन जलनखोरी मरे पड़े हे। नहीं हे, जेला कुछ नहीं दे तेकरो जीवन चलत हे, जेला बहुत कुछ दे तेकर जीवन नहीं चल पात हे। वाह रे विडंबना। मैं तो ये कहता हूँ कि आप भगवान से धन्यवाद करिए, भगवान का, जितना दिया उस सरकार ने, उतनी मेरी औकात नहीं। अतका अपन पहिरे हो ना, भगवान कसम खात हों, कभी अगर कोई अपन आप में अगर गरीबी महसूस होत होही, तो जाना किसी रेलवे स्टेशन में और भीख मांगने वाले इंसान को देखना, उसके दो और चार बच्चे भी बड़े पूरे परिवार के साथ जी रहे हैं। कोरोना में हमन मास्क लगा घूमत रहे हैं और गरीब आदमी तो जीवन में मास्क लगा लेकिन मरीस नहीं है। हमन घर में भीतरी में घुस रहे थे, हमन मर गए। नहीं होई? क्यों? कॉन्फिडेंस कमजोर है हमारा, विश्वास नहीं है। और भगवान शंकर तो जानते हैं, उसके बाद कथा सुनने पर विश्वास करते हैं। और ऐसे शंकर जी महाराज जब आनंद लेने पहुंचे, बोले, आनंद देखिए उस भाव का कि सुनि महेश परम सुख मानी, परम सुख की अनुभूति करे। आइए भजन के संग यात्रा मानस प्रसंग की चर्चा के संग बोल सियापति रामचंद्र की जय। सम्मानित श्री चंद्रशेखर पटेल जी, कैलाश नगर दुर्ग, आपको से 100 रुपये का अनुदान, बहुत बहुत धन्यवाद। बोल श्री रामचंद्र की जय हो, बोल रघुपति महाराज की जय हो। अरे सुन मेरे संगिया, राम गंगा बनही तोर बिगड़ता। बस चले राम नाम। सेवा भक्ति सिखा देता। बोलो रामचंद्र की जय, बोलो पति महादेव की जय हो। आनंद वो कथा में कि जब भगवान शंकर जी महाराज बैठे, माता सती घलो बैठे, सुनत भगवान शंकर हे। तब माता सती सुनबे नहीं करे, सुने, लेकिन जतका भगवान शंकर आनंद ले हे, ओतका माता सती के आनंद हे ही नहीं। और अद्भुत बड़ा जोरदार लगिस प्यारे।